पाछू 45 दिन ले आंदोलन करत विद्युत संविदा कर्मी मन बिना अनुमति रैली निकाल के सीएम निवास घेराव के करिस प्रयास, पुलिस करिस कार्रवाई, प्रमुख मन ला ले जाए गइस जेल। सांसद सुनील सोनी प्रेस कॉन्फ्रेंस करके राज्य के कांग्रेस सरकार ऊपर साधिस निशाना। सुनील सोनी कहिस, सड़क अउ राजमार्ग के शिलान्यास म लगाए गए रहिस सिरिफ सीएम भूपेश बघेल के फोटो, नइ लगाए गइस केंद्रीय मंत्री के तस्वीर। मंत्री कवासी लखमा के द्वारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बर करे गए अपशब्द के प्रयोग के बाद भाजपा दिखत हे आक्रोशित। दंतेवाड़ा म विरोध जतात हुए कवासी लखमा के करे गइस पुतला दहन। प्रदेश के दौरा म पहुंचे कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया केंद्रीय मंत्री मन के प्रवास के विषय म कहिस, समस्या के हल निकाले म प्रवास होही सफल। संगठन के बदलाव बर चुनाव ल बताइस अप्रस्तावित। कोयला संकट के बात कहत हुए बिजली चार गुना महंगा होए के मरकाम जताइस चिंता। केंद्र ऊपर वार करत हुए कहिस, मोदी सरकार के लापरवाही के कारण उपजिस कोयला संकट। आत्मानंद हिंदी माध्यम स्कूल म शिक्षक भर्ती म आइस बड़का मोड़, शिक्षक मन के प्रतिनियुक्ति म हाईकोर्ट लगाइस रोक, डेपुटेशन म बाहरी शिक्षक के नइ हो पाही प्रतिनियुक्ति। नवा रायपुर म किसान आंदोलन के समय होए किसान के मौत म आयोजक मन ल माने गइस मौत के जिम्मेदार। किसान मौत के दंडाधिकारी जांच होइस पूरा। गर्मी ल देखत हुए आंदोलन खत्म करे जाए के करे गइस अनुशंसा। सुकमा जिला म पुनः नरकोम ले प्रभावित होके एक नक्सली दंपत्ति समेत चार नक्सली मन पुलिस के आगू करिस सरेंडर। तीन हे 7 लाख के इनामी, खुशहाल जिंदगी जिए बर नक्सलवाद छोड़े के कहिस बात। कवर्धा के भोजली तालाब म अधजले अवस्था म मिलिस युवक के लाश, हत्या के बाद साक्ष्य छुपाए बर जलाए के आशंका। जशपुर जिला के बगीचा विकासखंड के ग्राम पंचायत कामारीमा म बीमार पहाड़ी कोरवा युवक ल कंधा म लाद के 1 किलोमीटर पैदल चल के नदी पार कर 108 संजीवनी वाहन तक पहुंचाइन ग्रामीण। गांव म पुल नइ होए ले गांव तक नइ पहुंच पावय चारपहिया वाहन। बरसात के समय जान जोखिम म डाल के नदी पार करथे लोगन। सीएम के दौरा बर जिलावार रूट मैप होइस तैयार। बलरामपुर ले सीएम भूपेश बघेल के दौरा होही शुरू। कोनो भी तीन गांव म सीएम भूपेश बघेल के हो सकत हे दौरा। सांसद सुनील सोनी के अनुसार प्रदेश म जल्द बंद ट्रेन के जल्द ही शुरू होही परिचालन। पाछू एक महीना ले 12 से ज्यादा ट्रेन हे रद्द। ट्रेन के परिचालन शुरू करे बर रेलवे मंत्री संग चर्चा करे के कहिस बात। बलौदाबाजार के बिलाईगढ़ क्षेत्र म देखे ल मिलत हे आवारा कुकुर मन के आतंक। आवारा कुकुर मन आधा दर्जन ले ज्यादा ग्रामीण मन ऊपर हमला करके करिस घायल, कई के हालत हे गंभीर। रायगढ़ से अंबिकापुर के दिशा म जावत बस होइस दुर्घटनाग्रस्त। आधा दर्जन यात्री मन ल आइस गंभीर चोट। बस के स्पीड काफी तेज होए के चलत नियंत्रण खो बैठिस ड्राइवर, जेकर ले पेड़ से टकरा के पलटिस बस। बालोद म एक तरफा मोहब्बत के चलत एक युवक करिस खुदकुशी। प्रेमिका के बिहाव होए म करिस खुदकुशी। अपन कमरा म लिखिस मोर जान के शादी के तोहफा, फेर कर लिहिस आत्महत्या। सूरजपुर भैयाथान झिलमिली थाना अंतर्गत ग्राम केवरा के महुआपारा बांध के तीर शनिवार बिहनिया 38 वर्षीय युवक के रक्त रंजित शव मिले ले क्षेत्र म मचिस हड़कंप। घटना के खबर मिलत ही शव के पास लोगन के उमड़िस भीड़। झिलमिली पुलिस घटना स्थल म पहुंच के जांच म जुटिस। शादी बिहाव के सीजन म यात्री मन बर आइस बुरा खबर। रेलवे उतरिस अपन मनमानी म। अवइया महीना भी ट्रेन के संचालन ल बंद करे बर आदेश होइस जारी। 24 अप्रैल ले महीना भर 22 ट्रेन रही रद्द। रेलवे के मनमानी के आगू सीएम के ट्वीट घलो नइ आइस कुछु काम। सड़क हादसा म एके परिवार के पांच लोगन के मौत होए वाले कोचर परिवार संग सीएम भूपेश बघेल फोन म चर्चा करके दुख करिस साझा। परिवार ल हर संभव मदद करे के दिहिस आश्वासन। देश के राजधानी दिल्ली समेत देश के कई राज्य म लगातार बाढ़त कोरोना के मरीज ल देखत हुए सीएम जताइस चिंता, कहिस आवश्यकता पड़े म सुरक्षा बर आदेश होही जारी। खरोरा के कोसरंगी गांव म हैवानियत के हद ल बेटा करिस पार। दारू के नशा म हैवान बने युवक अपने मां संग करिस दुष्कर्म। आक्रोशित लोगन मन युवक ल फांसी देहे जाए के करत हे मांग। अवइया विधानसभा चुनाव मिशन 2023 के तैयारी म जुटिस कांग्रेस। प्रदेश प्रभारी पीएल पुनिया पदाधिकारी मन के संग हर मोर्चा अउ प्रकोष्ठ मन के करिस समीक्षा। छत्तीसगढ़ के मुखिया भूपेश बघेल द्वारा रेती के अवैध खनन म पाबंदी लगाए के बाद भी रेत माफिया मन नदी नाला से बेधड़क करत हे अवैध रेत खनन। डोंगरगढ़ ले 7 किलोमीटर दूरिहा ग्राम मेंढा म कई ट्रैक्टर मालिक मन ह लंबा समय ले करत हे रेती अउ मुर्रुम के अवैध खनन। तभो ले शासन प्रशासन ह साधे हे चुप्पी। मीडिया द्वारा कई बार अवगत कराए जाए के बाद भी कार्रवाई नइ होए म साफ तौर म खनिज विभाग के अधिकारी अउ अवैध खनन करइया मन के दिखत हे मिलीभगत। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।